नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त आज के खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के बारे में, जो कि पहला बार आपन फेसबुक पर एगो बयान देले बाड़े और हो में आपन दुश्मन लोगन खातिर ई बयान जारी कैले बाड़े। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी पवन सिंह जी पोस्ट कैले बाड़े, जो हम तक पहुंच नहीं सकते वो हमको क्या गिराएंगे, हमारे दुश्मनों से कह दो अपना कद ऊंचा करें, बराबरी होगी तो हम भी दुश्मनी निभाएंगे, हर हर महादेव। जी हाँ, आप लोग समझ ही सकतानी कि ई वाकया जौन बा उ पवन सिंह जी कौना खातिर लिखले बड़े, अपन दुश्मन खातिर लिखले बड़े। और पहली बार ऐसन भइल बा कि पवन सिंह जी भी कोनो बयान जारी कैले बड़े फेसबुक पर, और ये बयान भारी संख्या में हर जगह पर वायरल हो रहल बा। जी हाँ, सब केहू जानत बा कि एकरा पीछे का बात बा, लेकिन केहू भी खुल के ना कहेला। सब केहू जानत बा कि पवन सिंह खेसारी लाल यादव जी के ही बात करत हुई हैं, और तक केकर बात करी हैं, बाकी सब के ऊ बुलाइबे करलन, सबसे बात करबे करेलन। भोजपुरी इंडस्ट्री में दू गो आदमी बड़े, अक्षरा सिंह और खेसारी लाल यादव, जौना से पवन सिंह जी बात ना करलन, और इनका से ही पहले उनकर दुश्मनी रहे, बीच में दोस्ती भई रहे। लेकिन अब कुछ माहौल ऐसन बन चुकल बा कि खेसारी लाल यादव जी के साथ भी शायद उनकर ई विवाद बढ़ते जा रहल बा। आप लोग ए पर का हम कमेंट बॉक्स में जरूर बताई। हम मिलम आप लोगन के एगो नया खबर के साथे। जय भोजपुरी, प्रणाम।